तां तुस इन्ने खुश की ओ वजीर जी? में निं लाड़िये शा डरदा। ताईं सुनो मेरी गल्ल, सूरज चढ़ै ताईं दा, हां। सूरज चढ़ै तुआईं दा, हां। एह् गल्ल मनोंदी, पर तुस लाड़िये कशा निं डरदे, एह् गल्ल मन्नी निं सकना। तुसें मन्नना पौनी जनाब, में निं डरदा बिल्कुल बी लाड़िये कशा। ओ भाई, नुहाड़ी बजह केह्? एह् गल्ल मन्नने आह्ली ऐ भाई। लाड़िये कशा में डरने दी जरूरत केह् ऐ भाई? की? बडलै ओह् 5 बजे उठदी। अच्छा। ते 4:45 बजे चाही दा घुट्ट जेह्ड़ा नुहाड़े खट्टे दे कश टकाई ओड़ै बंदा, की डरना? ते 8 बजने कशा पैह्लें अगर ब्रेकफास्ट ओह्दे कश टकाई ओड़ो, फ्ही की डरना? एह् सनाओ। वजीर जी, ओह् थुआढ़े चरण कुत्थै न? मिगी ते अज्ज पता लग्गा, अ'ऊं इ'यां रोज घर नुक्के दी खन्ना। याहो! इक होर लेई लैओ ज्ञान। केह्? लाड़िये दे कपड़े गंदे निं होंदे न। ओह् की? सारे कपड़े ओह्दे मैले होने कशा पैह्लें गै धोइयै फर्स्ट क्लास प्रैस प्रुस करियै नुहाड़े कश टकाई ओड़ो। ओह् जोरदार तालियां बजाओ भाई सारे जने। बडलै इक सूट ला, दपैह्री लै दूआ ते शामीं लै त्रीया। ओह्, ते इक गल्ल तुसें सनां। सनाओ। भामें दुनिया ताईं दी तोईं होई जा। हां। जां तक अ'ऊं घर निं जां, अच्छा। लाड़ी रुट्टी निं खंदी। ओह्, इन्ना इज्जत मान, ओह् इन्ने संस्कार न, वाह भाई वाह। अवा चक्कर सुनो। केह्? अ'ऊं जाइयै बनागा। ओह् मन्नना पौग थुआड़ियां गल्लां, तां मान्यवरें बी सनाई ओड़ो कि भांडे कु'न मांजदा? भांडे समझ लैओ कि बडलै ठंड होंदी। हां। रातीं गै साफ करियै रक्खी ओड़ना ना। ए मान्यवर, एह् सनाओ कि थुआड़े घर ब्हारी पोचा? ब्हारी पोचा, एह् समझ लैओ कि अपने टैमे दा कम्म मकाई ओड़ो सवेला, साढ़ी केह् जरूरत ऐ बार-बार दिक्खने दी लाड़ियै गी? एह् करोग। ओह् माहे मन्नियै। और ओह् इक गल्ल होर सनां। हां, सनाओ। ओह् बिल्कुल कुपोषण दा शकार निं ऐ। अच्छा। ऐ इ'यां, इ'यां। भाई, इ'यां। जिसलै ओह् चलदी ऐ। अच्छा। ते फर्श अगर थोह्ड़ा नेहा इ'यां कच्चा मुच्चा होऐ ते ओह् मन्नना पौग भाई, मन्नना पौग, सारे अपनी, मन्नी लैओ। अपनी मासिया दे घर गेदी ते उं'दा बेचारे दा